हेलो स्टूडेंट्स, जोहार। आइज हमरे पढ़ब कहनी मालती माय कर हंसली। ई कहनी डॉक्टर विशेश्वर प्रसाद केसरी लिख हैं, जे कि रौरमनक 12 इलेक्टिव कर किताब टोंगरी और पझरा भाग 2 में संकलित है। डॉक्टर विशेश्वर प्रसाद केसरी नागपुरी कर विद्वान साहित्यकार हैं, जे कि कविता, कहनी, लेख, निबंध, नाटक सब विधा में रचना कइर के नागपुरी साहित्य के समृद्ध कइर हैं। उनकर लिखल कहनी में समाज कर कोनो समस्या कर जरूर चित्रण रहेला, जे कि पढ़वैया के सोचे के ले मजबूर करेला। मालती माय कर हंसली एहे नियर एगो कहनी है। तो आओ जानब हमरे ई कहनी कर सारांश। ई कहनी आत्मकथात्मक शैली में लिखल जा है। लेखक अपन गांव करम परब में जाए रहें तो सुनलें मालती कर माय खूब कांदत है। एहो जानलें कि करम कर 8 दिन आगहे से कांदे लाइग है और ऐसन 3 बरिस से होवत है। लेखक सोच में पड़ गेलें कि का ले करम कर 8 दिन आगे हैं ऊ कांदेला। उनको एहो पता रहे कि मालती कर बाप एहे करम कर पहले अपन गांव कर एगो आदमी के बाघ से बचाए में घायल हो जाए रहे और अस्पताल पहुँचे से पहले ही उकर मौत हो जाए रहे। मुदा ऊ बेरा मालती हो बहुत छोट रहे, केहू सहारा नहीं रहे और ऊ बेरा मालती कर माय बड़ा साहस से ई विपैत के झेल गेलक। ना तो कांदलक ना केकरो से कोनो आसरा करलक। अब ई घटना कर इतना दिन कर बाद में ऊ का ले कांदे लाइग है, ई सोच के लेखक चिंता में पड़ गेलें और इकर कारण जाने कोशिश करे लागलें। मालती अपन माय कर एके गो छौआ रहे। छोटे बेरा बाप नुकसान हो गेलें से मालती कर माय उके बड़ा जतन और दुलार से पोसलक, कोनो कमी होवे नहीं देलक। बेटा नियर पढ़ालक लिखालक, बेस घर बर देख के उकर शादी हो कर देलक। उके आसरा रहे कि मालती उकर बुढ़ापा खने सहारा बनी। जितना दिन सवांग चललक ऊ आपन तिहा अपने करलक, मुदा काया भुजा थाके लागलक तो बेटी दामाद और नाती के आपन संगे राखे लागलक। संगे रहबें कह के सब खेत डाँड़ घर दुरा बेटी दामाद कर नाव से लिख देलक। कागज पत्तर लिखाल बाद उकर दामाद कर रंग बदले लागलक। मालती कुछो कहे तो उकर आदमी उके एक बार गिए रगड़ देवे। मालती माय के ई बात नहीं सहात रहे, उके ई मामला हो खाल जात रहे। आपन दुख तो रहबे करे, अब बेटियों कर दुख उकर से देखल नहीं जाए। शायद उकर माय एहे सब नहीं सहात रहे से ले कांदेला, मुदा करम कर 8 दिन आगे से उकर कांदे तुक लेखक के नहीं बुझात रहे। सेहे बेरा मालती कर काका सुखदेव आलक और बतालक कि केकरो से बेगर पूछले मालती माय सब कुछ बेटी दामाद कर नाव से लिख दे रहे। का जरूरत रहे दामाद के अपन घरे बसाए के ले, अब जैसन कइर है तैसन भोगो। संगे हो एहो बात के बतालक कि मालती माय ठिना एगो हंसली रहे 20 भैर कर, जेके मालती कर बाप बड़ा शौक से उकर ले बनवाए दे रहे। सेके मालती कर बिहा बेरा उकर माय बाप कर निशानी है के कई के बेटी के दे रहे। कुछ साल बाद दमाद कर बहिन कर शादी रहे, तो मालती से जबरदस्ती दमाद हर घुराए देमु कहिके हँसली के ले लेलक, मुदा नहीं घुरालक। एक दिन मालती उकर तगादा करि देलक, तो दमाद मालती के खूब मारलक। गुल गंजर से मालती माय हो हँसली कर बात जाइन गेलक। तले बेटी दमाद माय बेटी मिल के दमाद के जुदा करि देलें। गाँव कर मास्टर साहेब, जे कि उमन कर पड़ोसी रहें, सब के समझाए बुझाए के फिर से एक संगे करलें, मुदा हँसली कर बात मालती माय कर घेंचा में अटकल रहे। जखन ई मनक गुल झगड़ा कर बात मालती कर ससुरार वाला मन जानलें, तो हँसली कर बदला में 2000 रुपया भेज देलें। मालती के समझाए के दमाद एगो गरू उ पैसा से कीन लेलक हर जोते के लिए। उकर एक ठो गरू पिछला साल मर जाए रहे। जब मालती माय इके जानलक, तो बेटी से बड़ा खिसालक। माय कर बात सुन के मालती के हो बड़ा रोस खीस लागलक। उ आपन माय के कहलक, आपन घर के तो खोरबे कर ले, अब हामिन के तो स्थिर रहे दे। आपन माय के घर खोरनी कह देलक मालती, जोन बेटी के पोसे के ले आपन सब दुख के उकर माय भुलाए गेलक, उके आदमी बनाए के लिए उ का नहीं करलक, आज ओहे बेटी उके घर खोरनी कहेला। सेहे दिन से उ अलगे कोठरी में रहे और बनाए खाए। ई सब करम कर आगे कर बात रहे। मालती माय कर जीव फाट गेलक। उकर जिंदगी कर एके ठो आसरा रहे मालती। सोच रहे कि सवांग थाकी बेरा मालती मोर सहारा बनी, मुदा ओहे उकर दुख के नहीं बुझलक। सेहे ले करम परब आते ही उ कांदे लागेला, कलपे लागेला। शायद कांदले उकर मन कर बथा कम होवत होवी, मन हलुक होवत होवी, और संगे संगे एहो सोचत रही कि कोई कहिया उकर दुख के बूझी, तो फिर से सुख कर दिन घूरी। ई कहानी में लेखक ई देखाए के कोशिश कइर हैं कि माय बाप एगो छउआ के पोसे के ले आपन पूरा जिंदगी लगाए देवेना, कतना तकलीफ सह के उके आदमी बनाएना, ई सोच के कि बुढ़ारी बेरा एहो हमर सहारा बनी। हमरे जतना उके दुलार प्यार देली, हमरे के हो उ दुलार से राखी। ओहे छउआ जखन सवांगिया हो जाएला, तो माय बाप कर सब उपकार के भुलाए देवेला और आपन बोली, आपन व्यवहार से उ मन कर दिल के चोट पहुँचाएला। उ मन के सहारा देवे के ठाव में अलगे कर देवेला, भूखे मरेले छोड़ देवेला। सोचे के चाही कि जोन छउआ कर सहारा माय बाप बने ना, जखन उ असहाय रहेला, तो उ छउआ बड़ होए के उ बेरा माय बाप कर सहारा का ले नहीं बनी, जखन उ मन असहाय हो गए। तो कहानी बड़ा मर्म स्पर्शी है, वातावरण ग्रामीण है, पात्र कर अनुसार लेखक ठेठ नागपुरी संवाद कर रूप में लिख हैं और आज कर समाज कर घर घर कर ई समस्या है के जेके लेखक ई कहानी कर माध्यम से बता हैं, जे पढ़वैया के सोचे के लिए मजबूर करेला। तो ई होलक मालती कहानी कर सारांश और संगे संगे उकर समीक्षा। तो आज ले इतने, धन्यवाद।